पीलिया होय रथे त कइसे लकड़ी के माला पहिने रथे घेंच भर। घाम म झोला जाथे, तेकरे महूँ माला बनाए हंव पहिनिहा। लेकिन एक सेकंड। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे दिन भर मोबाइल चलाथस, साला मोर बैग म कॉपी किताब पड़े हे, उसने तेला तो भर दे गा भगवान। भरत तो हंव जी, थोकन देखे न धरा ना। अरे तो कपड़ा ओन्हा ला भी सकेल दे ना रे, उसने पड़े हे छछान कस। हाँ, हेलमेट ला उहिच मढ़ा देस, कपड़ा ला उहिच मढ़ा देस। समझबे नइ करस साला, चार झन के आदमी, चार झन आथे जाथे। उठत तो हंव जी, 2 मिनट बइठंव तभो तुमला चैन नइ आय। अरे ये वो तारा पहली करते तो थोड़ी करते गा साला। ले जात हंव। अरे साला घामो परेशान करके रखे हे। ये साला घामो परेशान कर रखे हे यार। साला इसने मसाल नइ करथस, झोला जाथंव मैं ह। अरे अब मुँह का देखत हस, बैग ले जा ना ओकर छोड़ के आ। अब हर बात ला कहे पड़ही। जावत तो हंव जी। बोता उता करत रथंव तभो ले मन के मानेच नइ, कोचर कोचर करतेच रथे। त कइसे नइ कहंव रे साला, कछु गोठियाबे मत करंव मैं तो। रुका जी, रुका, रुका। फिर का होगे भगवान, इतने घाम में तो खड़े हंव, देखत हस। हाँ जी, तुम्हारे लिए एक सरप्राइज रखे हंव जी, घाम ले बचाए बर। ले ना तो बता अब। तू आंखें मुंदा, मैं बतात हंव। ले मुंद रे, बता अब। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये काय रे? अब दिखे न बढ़िया, घाम म कछु फरक नइ पड़े तुमला। एला का समझांव भगवान, इसने जरूरी हे रे हा। हर कोई साला एक ठन धरथे त पूरा माला पहिना देस पूरा। कइसे जरूरी नइ हे? अते तर घाम होवत हे, झोला वोला जइहा त एक तो घामे घाम म निकलथा। त एते कस रे। पीलिया होय रथे त कइसे लकड़ी के माला पहिने रथे घेंच भर। घाम म झोला जाथा, तेकरे महूँ माला बनाए हंव पहिनिहा।